बाबू का हो? उ बात सब छोड़, हाँ पहले हमरा के समझाव कौन चीज? जे हम कबो ओकरा लगे नइखी सुतल तो ओकरा लइका हो के ना गई। रे चपा हटते अपना मौगी के लगे 1 घंटा 2 घंटा जाके सुतत ना रहियस। हाँ, हाँ 1 घंटा 2 घंटा सुतनी है तो वही से हो गईल है। तना होई। आ 1 घंटा 2 घंटा तारा लगे उ ना आवत रहलस। तोर मौगी 1 घंटा 2 घंटा हमर लगे आवत रहलसिया, हाँ, सुते आवत रहलसिया, मारे में बुझ लिया उ हमारा सेवा करे आवत रहलसिया, हाथ पैर दबावे आवत रहलसिया। अच्छा, हाँ हाँ बुझा गई। एक दिन तखनी जे तारा गोड़ हाथ में तेल लगावत रह। देखलिस नु? हाँ त पतो अपना ससुर के सेवा करेली सन। हाँ, तो तू हमार लइका हुआ। हाँ, उ तो लइका ह। उ हमार लइका है। हां तू हमार लइका हुआ। अच्छा, आ उ हमार नाती लागी। उ तहार नाती लगी। हां आ हम नाती ना लगे। रे तू हमर लइका हईस। हम लइका हैं। हां बाबू का हो? आ हमार नाती कहाँ बाहू? रे तोर नाती अभी नहीं हो जाई। हाँ जब तो ई तोर लइका भइल बा, हाँ एकर जब बियाह शादी कइल जाई हाँ, तब ओकर जो लइका होई नु हाँ। उ तोर नाती लागी। ओ कर लइका होई तवन तहर नाती लगी। हमरो नाती लागी या तोरो नाती लागी। हमरो नाती या तोहरो नाती। हां तो वही से नु कहतानी जे हमरो मौगी तोहरो मौगी। पारे फोड़ दे मार के खाली उल्टा सीधा बोल बस। रे तोर मेहरारू ये हमर पोतो हिया पतो ही है। तब अच्छा, साफ बकलोल बारी तक कहीं कुछ एंगे त जाके बाहर कहत रहलिस कुछ रे। ना दोसरा केहू से ना कहिले हम उहे बाजे 100-200 लोग से कहले बानी। तू हमर साफ नाक कान कटवा देले बड़ी। पहले जो मिठाई लिया आ हाँ पूरा घर घर सब जना के बांट दे। हाँ कहिए कि लोग कहत रहल इनो कि हमार लइका ना होई हाँ त हमार लइका हो गेल बस सब जना से कह दिया। हाँ, तहार लइका कि हमार लइका हो? रे तोर लइका हमार। तोरे नु लइका भइल बा। हाँ ए बाबू हाँ बेटा हो, हाँ अब 5 मिनट हमरा लगौरी रह जेबनु हाँ, त हमरा पागल खाना में रांची जाके भर्ती होके पड़ी। तू जाके गांव में लोग से कहियो हाँ कि हमार लइका भइल बा, माने तहार लइका भइल बा। हाँ, हमार लइका भइल बा। हां कहाँ हमारा लइका भइल बाहू? तोरा मेहरारू के लइका भइल मौगी के भइल है। जा हमार माथा खाइल।